जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्त संगवारी हो, आप सब ला आज मजदूर दिवस के बहुत बहुत बधाई। और मजदूर दिवस जो है हमर छत्तीसगढ़ म बोरे बासी दिवस के रूप म आज मनावत हे और मनाना भी चाहिए कि हमर छत्तीसगढ़ के सबसे फेमस बोरे बासी हरे। आप मन देख सकत हो, आज मैं भी जो है बोरे बासी खावत हूँ। ये बोरे बासी और संग म मिर्ची, नमक, आम के अचार और प्याज है और संग म आज बने हुए सब्जी हवय आलू और मुनगा के। त संगवारी हो, आज जो है सबे झन भूपेश सरकार कहे हे कि आज के जो दिन है मजदूर दिवस ला बोरे बासी दिवस के रूप म मनाना है पूरा छत्तीसगढ़ म। तो आज बोरे बासी जो है वो सेहत के लिए बहुत ही फायदेमंद होथे। गर्मी म ये बहुत ही शीतलता प्रदान करथे शरीर ला, पेट के लिए बहुत बढ़िया होथे। बोरे बासी जो है, हालांकि भले बोल देथन हमन ह कि ये गरीब के हरे, गरीब मन एला खाथे कहिके, लेकिन एला सामान्य आदमी भी खा सकथे। ये सेहत के लिए बहुत ही फायदेमंद रहिथे। तो आप मन सब झन आज के दिन ला बोरे बासी के रूप म हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ला और आगे बढ़ाए बर, जेला हमन नंदावत जात हन, ओला जीवित रखे बर आप मन भी आज के दिन ला बोरे बासी दिवस के रूप म मनाहा और हमर संस्कृति ला सबो झन मिल के बचाहा। तो चला, आप मन भी एक शुरुआत करा और आज जो है बोरे बासी खा के आज के दिन ला मजदूर मन ला समर्पित करा। तो मैं भी अभी खात हूँ बोरे बासी। तो आप सब ला एक बार फिर से बोरे बासी दिवस के सब ला बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई, शुभकामना। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन एक नया वीडियो म।